बाबू, तबीयत ठीक सै? हाँ बेटा, ठीक सै, बस थोड़ा कड़ में दर्द है। नू किस तरह हो गया? अरे, या बादलवाई सी हो सै ना, ये मौसम चेंज हो, जिन मेरा होए जा है। तो मेरे साथ एक्सरसाइज करया कर तू। अरे बेटा, हमारी उम्र कड़े है एक्सरसाइज करण की। डॉक्टर ने दिखा लिए? बेटा, वो अंग्रेजी गोली खाण तै लीवर में गड़बड़ हो जा है। तो देसी दवाई देख लो कोई, अगर बादलवाई तै दिक्कत हो तो। हो जाएगी ठीक, कोई बात नहीं बेटा। नू ना करया करो, ठीक हो जाएगी, आगे बढ़ेगी। अरे ओ, ढंग तै मारया करे, ये नू डिप्स नू मारया करे। दाऊ, दोबारा लेट। कितनी देर हो गई मारती मैंने? हाँ तो ढंग तै तो मार ले। मार के दिखाओ, मार के दिखाओ। लग जा। ज्ञान देना हो है। देख, इन्हें बाबू डिप्स मारनी आओ है, नू करे। अरे। बाबू देखी, हाथ कांपण लग गए। भाई, भाई, बस। ठीक है, बेरा नहीं है ना, जरूर खींचेंगे। खड़े हो जाओ तू। देख ले बाबू, एक तो बताण ला रहा हूँ। उठ ले भाई, उठ ले। वो दिन जा लिए। अरे, आज मैंने देखा था, भाग दे, भाग दे, साथ। ए, मैं करता तो कोनी बाबू, बता, इसने कौन समझावे? आ जा। कोनी, उम्र बढ़ रही भाई आपकी। बेटा, मैं समझ गया था, जाए तो मैंने ठा दिया तू। सविता, मेरा चार्जर देखा के? इस चार्जर का तो ला दे गोली। शर्म ना आती के थोड़ी बहुत? सारी हाण या चीज कड़े धर दी अर वा चीज कड़े धर दी। देख, तेरे बाबू ने अर तेरे भाई ने के मीटिंग बिठा रहे हैं, इन पे भी ध्यान दे लिया कर। एक तो तू इस दिमाग पर ज्यादा लोड ना उठाया कर, ठीक है? जरूरी बात कर रहे होगे किमे। के जरूरी बात हो थी इसी? तेरे तै ना बताते वे जरूरी बात। तू तो ले जा छो में हो ही रहा है, तेरा और किमे काम तो है कोनी। ऑफिस में जाण लग रहा हूँ, दिमाग खराब ना करे, ठीक है? ले जा तू सुबह पहला, कदे इन्ने, कदे इन्ने। मेरी आच्छी बात तो तन्ने छोए दिखेगी, बेरा तो उस दिन लागेगा, जिस दिन पैरां तले तै जमीन सरकेगी तेरे। अरे सौ-सौ मारा करता, इब छूट रही है बाबू, इब की कर सकूं? ठीक सै बेटा, इब कमा के खा, लेके दे। बाबू, ऑफिस जाऊं मैं। ठीक सै भाई, आराम तै जाइए। चल ठीक है भाई, बाबू मैं कॉलेज में जाऊँ। जा बेटा। ठीक सै। हाय, चाह बनानी होगी कि बीरबल की खिचड़ी बनावे सै? मैं तो रात को रखी है, पतीला दूध हो गया। कै दिन में बना देगी? एक काम कह दो, एक हाथ लगा के बैठ जैसे। कै साल हो गए तन्ने घर में आई ने, तन्ने न्यू नहीं बेरा पड़ता कि पत्ती धरी है कि चीनी धरी है। सीख ले अपनी दुरानी तै कुछ। कल की आई ओड़ सै, सब क्यां का बेरा सै। क्या हो गया माँ, क्यों चिल्लाने लग रहे हो? के चिल्लाऊं सूं? कल सांझ ने वे रोटी बनाई थी, इसी बना रखी थी, कुत्ते आगे गेर दे तो वे भी सूंघ के उल्टे चले जा। के बात? एक यो रसोई का काम करे, यो भी ढंग तै ना होता के तेरे तै? और के म्हारा सर फोड़ेगी तू? ना नूण का बेरा, ना मिर्चा का बेरा। किमे काम कह दे, है ना, रोमती करेगी। असल में घरक्यां ने सोधी तो दी कोन्या, बड्डी है तू, बड्डे आले लखण ले ले। हाँ बेटा। हाँ। गेहूं का के भाव चाल रहा, मंडी में जाके बेरा पाड़या है के? बाबू, काल भी गया था, भाव तो एक बार ठीक कोनी लगता, और आज फिर बेरा पाड़ूंगा जाके। किसके घर का सोधी दी है, कोनी दी है? और तुम सारे इसके गैल क्यों लग रहे हो? इतनी बार समझाया इसतै, भाई लुगाई के बीच में ना बोल्या कर, लुगाई की मत उल्टी हो है। ठीक है। पर यो बालक बुद्धि वाले काम करिए जा है। चल समझावांगे इसने। और देखे, तेरा छोटा भाई आराम से समझाइए। अच्छा, के मैं कहूँ अभी कोन्या? हाँ। तू कर दिया कर फिर रसोई का काम है। के बात? बेरा तम दोनियां नै, तमने आच्छी कोनी लागदी या। क्यों? आच्छी ना लागण नै हमने कौन सा ही का माचिस की तिल्ली ला दी? जीणा हराम तो इसने कर रख्या म्हारा। भाभी, किसी ने कह दी नहीं, इसका मतलब यो कोनी कि तुम सुणांदे रहोगे। फालतू ना बोला है। फालतू बोली जा। और माँ खड़ी, तेरा शर्म नहीं बिल्कुल भी? ना, बड्डे छोटे की कतिया शर्म कोनी कतई। दो अक्षर के पढ़ लिए। माँ तो जैसा शर्म है। माँ, तू तो बड्डी है, पड़ोसी भी सुणते होंगे, हांसी करते होंगे। इतना समझदार घर सै, रोज कलेश रहे घर में। भाई, तेरी बन्नो ने समझा ले, मैं तो समझा समझा थक ली सूं। समझाणा के लागत है माँ, जिस ढाल तै बणाओ है, ठीक बणाती हो, गलत थोड़ी बणा, रोटी सारे खावां। हाँ। अरे आप काम ना आवे तो ठीक सै, मान लिया। अरे कम तै कम किसे ने देख के सीख ले, वो भी माणस हो है। तो माँ, और दिनां भी तो रोटी मैं ही बनाया करती थी, भी आज ही भी न्यारी रोटी बनाओगी। पहले भी तो मेरे हाथ की खाया करते। खाणा के था, अपने दिन काट रहे थे। तू के सोचे सै, हम राजी थे जब? कदे पेट भराऊ रोटी ना खाई हमने। तो माँ, इसा भी नहीं होया करे। एक ने तो सर पे बिठा ले अर एक ने दुत्कारे जा, यो कित का न्याय होया माँ? अरे जब आप काम ना आवे तो किसे ने देख के भी सीख लिया करें, न्यू थोड़ी ना कती माठी बनी रहेगी या। सारा काम करी जा माँ, घणा गेली भी नहीं पड़या करे। घणी लुगाई की मेर ना लिया करें, बड्डा बेशक हो गया हो। माँ, मैं मेर कित ल्यूं हूँ, मैं तो तन्ने समझाऊं हूँ, तू बालकां की ढाल लाग जा लड़न। मैं समझाण भरोसे कोन्या रह री, समझा लिए अपनी बन्नो ने। अरे मैं तो उसने देखूं सूं, वो कड़े बड्डा बन रहा सै बे, इतना बोलना आ गया उस छोरे ने। ठीक सै, वो भी समझ जाएगा, अपना बीपी हाई ना करया कर। अब जिस तरह कहे है माँ तन्ने, उस तरह कर लिया कर। काम तो करने लाग रही, जा के बोला था, सारे बर्तन जूठे पड़े। काम करण का दूसरा तरीका हो है, यो कोई जरूरी कोनी। तू इनकी ना मानदी, अपना तरीका यूज करण ला रही है, इससे म्हारी होश का रोला होंदा घर में। माँ की मान ले, माँ नू कह सै नून इसमें गेर, मिर्च इसमें गेर, तो उसे में गेरनी है। ठीक सै। अपनी तरफ तै ना गेरया कर। माँ तै दी चाह? अरे वो कड़े बाबूजी, उरा रे। भागवान, तू एक बात बता, सारी हाण घर में यो महाभारत ठीक सै के? अरे तू दोनों बहुआं में भेद करण लाग रही, एक ने छाती के ला ले, एक ने तोड़ के बगाण लाग रही, कोई बात सै या तेरी? कह ली, कह ली ना। के है कहण ने, तू मानना तो है कोनी मेरा कहूड़ा। तो क्यों मानूं? घर के काम सब लुगाई के होया करें, मैं अपने ने संभालण लाग रही सूं। तेरा काम सब घर तै बाहर बाहर का, अपने संभाल लिया कर। मैं तेरे काम में टांग नहीं अड़ाती, ना तन्ने मेरे काम में बीच में बोलण की जरूरत है। अरे घर में जूत बाज जा तो मैं क्यों ना बोलूं, के बात है? जब ना बोल्या, जब तेरी माँ सींगां माटी ठाई रख्या करती, जब तो तेरी जीभ में कती गांठ पड़ रही थी। अरे तो माँ का बदला इन बहुआं तै काढेगी तू? आज सासू मैं सूं और घर मेरे हिसाब तै चलेगा, बीच में ना बोल जाइए बस। मेरी बात सुन ले, मैं भी घर का मालिक सूं। जब घर में इस तरह जूत बाज जाएगा तो बोलूंगा, और जै लड़ेगी ना खामखा, तो मेरे तै बुरा ना जान जाइए किसे ने। तन्ने तो सदा मेरे में कमी लागी सै। पहले तेरी माँ अच्छी थी, इब या बहू अच्छी सै, कदे मेरी मेर में भी बोल लिया करे। अरे भागवान, तन्ने नू बेरा तेरे बिना मेरा के है, पर घर में जूत बाजणा अच्छा कोनी हुंदा, नुकसान होया करे। मैं कोन्या तेरी, और तो सब तेरे अपने सै। दिखे सै मन्ने। गलत बोल रहा है तू। यो घर नू ए बस गया, मेरा तेरा प्यार भी नहीं बस गया? तन्ने बसा दिया, मन्ने बसाया है। कदे तेरी माँ लड़े, कदे तेरी भाभी लड़े, कदे तेरी बाहण लड़े। अच्छा। मेरा जी जाणे सै। मेरा कोई रोल कोनी इस घर का बसाण में? तन्ने तो बाहर कमाया सदा। ये कुणबे की दत्त मन्ने ली सै। या तो कमा के ल्याया तो घर में होऊंगा मैं। आदमी का के जा है, ये बहुआं के आगे भूंडी बना दे, दुनिया न्यू थूकेगी, घर ना अपना बसाया जाता। ठीक सै भागवान, तेरा जी में हो ना वो कर, पर घर में रोले ना करया कर, ये जोड़े तेरे आगे हाथ। लखण तो लगाणी पड़ेगी बहू, और कही भी जाएंगी। न्यू धमका धमका के लखण कोनी लागे, प्यार तै बोल सके तू इनने। ठीक सै, मेरा बोल सै ना जिसा उसा ए रहेगा, इसे लाडू ना बांटे जाओ मेरे ते। हे भगवान, राखिए इसने क्यूकरे चुप। सवेरे रेस मारणिया बालक का दिमाग फ्रेश होया करे। तू तो रेस इसी मारे है, इसी प्रैक्टिस करे सै, रोज रोले रखे घर ने। बाबू ती चाह कोनी दे रहा। उषा, चाह ले बाबू खातर। ना इसका के तुक बणा था उनका बीच में बोलण का? ये तो डाढी आ गई, तो शर्म कर ले किमे, बालकां की ढाल नहीं लड़या करे। तुम दोनों भाई प्यार तै कोनी बोल सको भाई, इतना छोटा भाई है। हम तो प्यार ती बोलां बाबू, तमने कोनी दिखदी के? वे दोनों सासू बहू मिलके उषा ने कितनी दुखी राखे हैं। अरे इन बातां तै मैं भी बहुत दुखी सूं। मुझे एक बात बताओ, माँ लड़न ला रही है, माँ समझाण ला रही है, बड्डी है घर की, तो तू बीच में चौधरी क्यों बना है भाई? तो यो समझाणा हुआ के? तो तू हमने बता सके ना। आपने कोनी बेरा? आज नई कहानी हुई क्या, या पहली बार हुई है या? इस तरह है, तू अपना दिमाग ठंडा रख। और जब ती माँ बाबू बैठे हैं ना, अपना फर्ज नहीं बनता बीच में बोलने का। भाई, तुम दोनों मेरी बात सुनो। थारी माँ मन्ने खूब समझाई है कि भाई, दोनों बहुआं में फर्क ना करे, ठीक ठाक रख, घर ने बसा ले। हैं? और तू भी छो में ना आया करे। यो ठीक कहे तो ना, इसकी मान लिया कर भाई, कह दी। ठीक है बाबू, मैं तो अपने इसमें कहा करता हूँ कि भाभी है बेचारी, वा किसी ने उल्टा बोलै नहीं, एक सुन ले, समझा दिया तो उल्टा पड़न लग गया। अरे बहस नहीं करया करे, तू पढ़या लिख्या है, आराम तै समझा सके है, माँ ने कल्ली बिठा के समझा सके है, तेरी भाभी ने समझा सके है। नू कोनी, जब तीनू लड़न ला रही तो तू भी बीच में डंडा लेके कूद जा। ठीक है भाई, ध्यान रखूंगा मैं। भाई, घर में शांति रख्या करो रे, जिस घर में जूत बाजे है ना, उड़े टोटा बड़या करे। इब ताई ठीक ठाक काम चाल रहा था, फिर बेरा नी के बड़ गया म्हारे घर में। बाबू, गलती इसकी भी कोनी, अपनी भाभी का लाडला है, उसकी बुराई नहीं सुन सकता। और कौन सी बड़ी बात है, जिस घर में दो बर्तन होंगे, आवाज भी करेंगे। अरे बर्तन थोड़े बहुत खुड़क्या करे, न्यू कोनी बर्तना ने फोड़ ए दे। घणी सोचण लाग जाओ आप भी। आप इन लोगां तै के मतलब सै, बर्तन म्हारे, घर म्हारा, हम किस तरह रहवां? देख बेटा, किम्मे कह ले, देख घर में रोला, वाद विवाद अच्छे कोनी होंदे। ना, या बात तो ठीक है बाबू, बाकी समझा दी थी मेरी माँ भी मन्ने। तो एक काम कर, मंडी में जा आ। ले, मैं जाके आऊँ बाबू मंडी में। और खाली पेट ना जाइए, किम्मे खा पी के जाइए, घाम पड़न लाग रहा है। ठीक है बाबू। क्या हो गया? मैं सोची कदे वजन हो, ये भी नाराज है के? मैं क्यों नाराज हूँ थी आप पे? याड़े क्यों खड़े हो गए? और माँ ने देख लियो, फिर छूं आओगी। तो इसा डर लागे तो माँ की बात ना सुन लिया कर, और माँ जिस तरह कह उस तरह कर लिया कर। छोड़ फालतू बातां ना, एक 1000 रुपये दे, मंडी में जाके आऊंगा मैं। ले, यो आ गया तेरा लक्ष्मण। हाँ, हूँ लक्ष्मण, और बनना पड़ेगा। और भाभी के ओड़ी है कौन? सही कहवै है, एक आधी भाई ए है मेरी मेर लेण आला, ना थाम तो कदे माँ के स्यामी बोलो ही कोनी, बाचा क्यूकरे सुणाई जाओ मन्ने सारी हाण। क्यों, तेरा पक्ष ली जा है, जिब्बे तू काम ना करदी ढंग तै, जिब्बे इस घर में रोले हो। किसी बात करण लाग रही हो? अबे मन लागे है, मन लक्ष्मण रेखा खेंचनी पड़ेगी। रुक जा लक्ष्मण रेखा, ब्याह हो जाने दे, फिर देखूंगा। देखना के भाई, फिर भी मन भाभी का साथ देना पड़ेगा। आपका तो देख लिया, आप तो बोल दी नहीं। तू बात सुनती रहेगी रे, पी भी देगी। इसकी बात खत्म कोनी हो, ये सारा दिन बुलवाए जा इस पर। भूल गई थी मैं तो। कितने मांगे हैं आपने? दो। हाँ? 500। कितने? मेरे खातर। अरे तू क्या घर भी मांगे है? मैंने तो 1000 दे ना। क्या करे तू यो? सुन तो ले। अरे सुन तो। हाँ, सुन लिया, सुन लिया, बस एक मिनट। 500 तो दे दी तने। तो फिर के बात होगी? जरूरत होगी उसने, बरत लेगा वो। अरे तने पूछी किमे से क्या जरूरत है? ब्याह आयो ना था है ना बालक ने, तो इसको 500 की जरूरत पड़ गई? स्याणा हो रहा है, सौ काम हुए हैं। थमने तो कह दी 500 कोई घणे ना होंदे। सच्ची घर में लड़ाई है भाई। बिना सोचे समझे काम करण लाग जा है। इतना पूछना चाहिए था, जिब पैसे देने थे, बड़ी है तू, नुए 500-500 देखने बिगाड़ फिर दिए। कोई बाहर का माणस थोड़ी है, घर का इंसान है वो भी। कोनी मानना तू, जाऊं मैं। पता नाराज होके चले गए, रोटी तो खा जान दे। हाँ, राखे तेरे टिक्कड़। सर में दर्द होने लग गया मेरा तो। आज तो बहुत ज्यादा काम था ऑफिस में। आ गए थम? हाँ, आ गया। काम में काम दिखा है बस, घर तो दिखता कोनी। अरे तेरा प्रॉब्लम क्या है, हैं? ऑफिस तै आया हूँ, यूं कोनी चाय पूछनी, पानी पूछनी, आते साथ फिर कलेश चालू कर दिया तने। प्रॉब्लम मेरे कोनी, प्रॉब्लम तो तेरे घर क्यां के है। अरे इब लग तो तेरी वा भाभी ना जीण देव थी, इब वो तेरा भाई भी चालू हो गया। और मन्ने तो ऐसा लगे है इन दोनों का किमे चक्कर पाओगा। तेरा दिमाग खराब है के? कुछ भी बोलण ला रही, कुछ भी सोचण ला रही है। तो फिर वो इसकी मेर में इतना क्यों बोले? मेरी तो कदे मेर ना लेता वो। हद हो रही भाई तेरे आगे। अरे शर्म आ तने, तू भाभी देवर का पवित्र रिश्ता ने बदनाम करण ला रही। अच्छा, तन्ने लागे वो पवित्र रिश्ता, मन्ने कोनी लागता। एक बात बता, उसा तो कुछ कहवांगे थोड़ी बात, म्हारे ऊपर चिल्ला के पड़ेगा, क्यों? उसका दिहाड़ खावां के हम? अरे तो तुम सारे के पीछे पड़े रहोगे तो वो कोई तो मेर लेगा गाँव की, उसका आदमी बाहर ने काम करने जा रहा है और तू उतरा चिल्ला मार रहे हो, थारी आवाज बाहर ती जावे है। फिर म्हारी तो सारे गांव में आवाज गूंजेगी। तू कौन है और म्हारे बीच में तू के करण आई? शर्म आ तने, भाभी तेरे तै उम्र में बड़ी, तू उसके सामने बोलण ला रही। फिर बड्डे आले लखण हैं इसके, या के करण आई म्हारे कमरे में बिना पूछे? अरे तो भाभी आ कौन सके के? आ कौन सके? थम तो सारे सर पर चढ़ा लो इन्हें, इसकी गलती तो दिखे ही कोनी थमने, सारी गलती मेरी होया करे। और फिर जल्दी ये सूधी बन जाए, या जितनी सूधी लागे ना इतनी सै कोनी। तू ना फालतू बकवास ना करे, जुबान ने है ना काबू में राख ले, ठीक है? बस फर्क इतना ही है, मेरे तो कड़वे बोल दिखे हैं थमने। तो एक काम कर, तू जा चाय बना, मैं नहा के आऊँ इतनी देर में, ठीक है? सर ना दुखा फालतू में। अभी आया था। एक काम करो, तौलिया कित सै मेरा? चढ़ा दो सारे और उनकी आरती तार ल्यो। बाबू, क्यों चिंता में पड़ रहा है? मैं हूं ना। की सोच में पड़ गए? कित्ते कोनी गया मैं, तेरे धोरे था। फालतू ना सोचा कर, कमजोर हो जाएगा। अर चेहरा पै उदासी अच्छी कोनी लागदी, हंसदा ठीक लागे है। और हाँ, दवाई पाणी का ध्यान राखिए अपना, टाइम पर दवाई लेंदा रहिए, डॉक्टर ने दे राखी हो। एक बार हंस तो दे बापू। हंसदा ठीक लागे है, चिंता में ठीक कोनी लागदा। के बात है, बावला होगा के? म्हारे कर्म माड़े थे जो हमने छोड़ के चल्या गया। बेरा ना, यो राम जी भी अच्छे माणसां कै लागू क्यों होया करे? मेरे बराबर की बात से टूट गई। अरे मैं न्यू सोचूं था ये बराबर का होया सै, मेरे दलिद्दर कट जाएंगे। मैं क्यां के सहारे लागूं भाई मैं? अच्छा हंसदा खेलदा परिवार, किसकी नजर लग गई है राम जी? जै तू ए न्यू करेगा, हाँ, तो घर ने कौन संभालेगा? अर बहू कान्या देख, के कह के डाटूं उसने? खो गोदी ना आंगली, मैं तो न्यू नहीं समझ में आ री, के करां, के ना करूं। आड़ै आण के तो मैं भी हार गई। मेरे बस का किमे कोन्या। भागवान, मेरा दिमाग काम नहीं कर रहा। तो तन्ने संभालना पड़ेगा यो घर परिवार। मैं टूट चुका हूँ। हिम्मत कर, तेरे सहारे तो हम चल रहे हैं, पर तू न्यू करेगा, क्यूकर तो मैं अपने आप ने संभालूंगी, क्यूकर यो घर चले? सुणिए के, मन्ने थारे तै कुछ बात करनी थी। देखो, अगर थमने ठीक लागे ना, तो थम बाबू तै बात कर ल्यो। देखियो, जीजी के बारे में तो कुछ सोचना पड़ेगा। एकली लुगाई ना पहाड़ बरगी जिंदगी हो जाया करे, अर एकली लुगाई की जिंदगी भी कोनी कटण नू। तो मैं न्यू सोचूं थी कि जीजी ने अंकित के पल्ले ला देवां। पागल है के तू? अंकित उसने अपनी माँ समान माने है। तो माँ समान माने है, माँ है तो कोनी, अरे इब पल्ले लगाए पाछे वो रिश्ता भी खत्म हो जाओगा देवर भाभी आला। भतेरे इसे होवे हैं। ये म्हारे गाम में देखते, मेरे ताऊ के छोरे के एक्सपायर हो गया था, वा भी तो छोटे के पल्ले लगाई है। इब जिंदगी तो काटणी पड़ेगी, पर घर की इज्जत घर में रह जावे, इस तै अच्छी कोई बात ना होया करे। इब न्यू बताओ, सारी जिंदगी आड़े भी ना रह जा, कल नै ये अपने घर आ जाओगी, तो इसके घर के भी तो दोबारा ब्याह करेंगे, वे के सारी जिंदगी बिठा लेंगे इन्हें? पर अंकित ने किस तरह मनाओगी तू, अंकित? मैं क्यों मनाऊंगी? और मेरी तो वो भी ना माने, तो मैं तो थारे तै न्यू कहूँ, थम बाबू तै बात कर लो। माँ बाबू अपने हिसाब तै फिर अपने आप बात कर लेंगे उनतै। ना, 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 ठीक कोनी। थम एक बार बात तो करके देखो, ठीक के कोनी। अगर बाबू भी ना माने ना, तो बाकी थारी मर्जी। थम समझाओगे ना बाबू ने अपने तरीके तै, तो समझ जाओगा बाबू। न्यू तो है कोनी कि अंकित का ब्याह हो रहा है, ब्याहणा तो कल नै आपां नै अंकित भी पड़ेगा फिर। बात तो तेरी भी ठीक है। और उन दोनों के तो मन भी मिले हैं, विचार भी एक है। शुरू तै उसने तो इतनी मेर आया करती, तो इब अपनी भाभी खातर इतना नहीं कर सकता वो? चल, मैं बाबू तै बात करूंगा इसके बारे में, ठीक है? ठीक। देख लो माँ बाबू, मेरे तो जो समझ में आई वो मैं आपने कह दी, और रही बात जो होना था वो तो गया हो, और भाभी की पूरी जिंदगी पड़ी भी। बेटा, बात तो तेरी भी गलत कोन्या, सही कहवै है। न्यू के जिंदगी कट्टै सै। ठीक सै। वो भी समझदार सै, यो भी समझदार सै, या बहू सै, वो सलाह करके देख लो के करना चाहिए, क्यूकर ठीक लगे। ब्याहणा तो अंकित भी है, आज ना तो काल, और ब्याहण जोगा हो रहा सै। अरे माँ, वाए बात है, गाम आले ताने मारे, इसतै तो पहला अपना करे देवां यो काम। क्यां तै उदास बैठी है? के हो गया? आ गए आप? मैं कित गया था? तेरे धोरै ही था। माँ तो न्यू कह थी अक आप मन्ने। मेरी बात सुन, तेरा मेरा साथ उरे तक का ही था। मतलब? इस घर की जिम्मेदारी इब तेरी है, बड़ी बहू तू इस घर की। मैं तेरे तै दूर ना गया हूँ, तेरे धोरै ही हूँ। वो तो मन्ने बेरा है, आप मेरे धोरै हो, हर हमेशा मेरे धोरै रहोगे। फिर घर के न्यू क्यां तै कह हैं? छोड़, और सबसे बड़ी बात, श्वेता की लड़ाई ना करिए। मैं कद लड़ूं हूँ? वा छोटी है तेरे तै, बालकां समान है, उसने बोलने दिए। तो तुम सारे न्यू राजी हो भाई अपना। बाबू, म्हारी सबकी राजी थोड़ी चालेगी, बात तो जीजी तै भी करनी पड़ेगी, अर वा बात तो माँ ही कर सके, म्हारी तो वे ऊं भी ना माने। बेटी, मेरी तो हिम्मत सै कोनी उसकी स्यामी जाण की। माँ, इब इतनी हिम्मत तो करनी पड़ेगी। इब सारे न्यू करे जांगे कि ना कोनी बात करनी, तो न्यू के काम चाले? देख बहू ठीक कहे। देख, मेरी तो इतनी हिम्मत है कोन्या अक मैं बहू ने जाकर ने ये बात कहूँ, बाकी आप कर ले वो बात। देख, हिम्मत तो तन्ने करनी पड़ेगी। हैं, मैं अपने मुंह ते कहंदा शोभा कोन दे। या हिम्मत तन्ने करनी पड़ेगी, छोटी बहू सै, इसने बूझ ले, बेटा बताण लाग रहा तो बूझ ले, वो क्या दिक्कत आवे। इसी बात करो हो, ये पंचायती फैसले हो हैं। इब के बाबू तै बात करी, उन्हें भी जवाब दे दिया, उनतै भी बात आपने ही करी थी। तो यो फैसला लेने के ऊपर जिम्मेवारी आपकी है। आपकी बात ना मानूं भी ना मोड़ो। ठीक सै, ले मैं करूँ हूँ कोशिश। ये तो बेटा मन्ने भी घणा ही पछतावा सा हो रहा है। देख, वे तो हंसण खेलण के दिन थे, उन्हां में मन्ने कलेश करया राख्या के जी ने। और माँ के लिए लड़ाई नहीं करनी, उसकी बात ना काटिए, और जो भी कहे ना, उसकी बात बड़ी कर दिए। मैं तो सबने संभाल लूंगी, लेकिन थमने एक बार भी सोची है अक मन्ने कौन संभालेगा, मेरा कौन ध्यान रखेगा? इस घर में मैं थारी वजह तै आई थी, अर इब थम ए छोड़ के जांदे रहे। थमने तो न्यू कही थी अक थारा सात जन्मां तै साथ देऊंगा। लेकिन ताम तो इसे जन्म में छोड़ के चले गए मन्ने एकली ने। नू करया करे के? मैं कित्ते ना गया, तेरे धोरै हूँ। और संकेत का ध्यान रखना है, लाड प्यार में ज्यादा नहीं बिगाड़ना है। 500 रुपये तो आगे देने नहीं है, 100 रुपये देने उसते। बास तो ले। कोई ना माँ, राम ने चाही तो वे दिन फेर उल्टे आ जांगे। जेठ जी ने तो ना भूल पावां, मान्ना हाँ, पर के करां, जो किस्मत में लिख राख्या वो तो होणा ही है। हाँ बेटा, हम भी न्यू चाहवां सां अक उसके चेहरे पे फेर तै हंसी आ जा। के रह्या? के कही बहू ने? तुम ठीक कहो। हम भी कई कई बार बोलां सां, ना पलट के जवाब देती, ना ढंग तै रोटी खाती। बेरा ना सारी रात सोवै भी सै, न्यू रो के काट दी। बाबू, उनकी ये हालत देख के तो हमने यो फैसला लिया है। के बेरा दोबारा हरी भरी जिंदगी दिखेगी तो हंसण बोलण भी लाग जाएंगे। अर उन्हें देख के ना म्हारी भी जिंदगी सुधर जाएगी। ठीक है, इस उम्र में साथ तो चाहिए। के उम्र सै इब, क्यूकर कटेगी उसकी? ठीक है, अंकित का पल्ला उड़वा दें सां। बस ठीक सै, उसके माँ बापां ने आप ही राजी कर ल्यांगे। वे तो राजी सैं, वो बात अपनी बेटी की खुशी अर माँ बाप चाहवै है, मुंह फोड़ के तो वे क्यूकर कहवैं? ना तो न्यू कहा करें, दो छोरे माँ बाप न्यू टोह्या करें, अर म्हारे तो परमात्मा की दया तै तीन थे। ठीक सै, फिर कर ले सो राम और भज ले सो राम। सुखी परिवार जब होगा जब उस बहू का दुख मिट जाएगा। उषा, बेटी क्यों रोण लाग रही सै? चुप हो जा। और देख, इब क्यां की चिंता ना करे, हमने सब ने मिलकर एक फैसला लिया है, अब तेरा ब्याह कर द्यां। ब्याह? हाँ बेटी। हम दोबारा तो अपने बेटे ने तो ना ल्या सकते। न्यू कहा करें, जो परमात्मा के घर चल्या गया, वो कदे बावड़ के नहीं आया करे। पर तेरी खुशी तै बढ़ के हमने कुछ नहीं चाहिए। मैं सोचा हाँ, तन्ने अंकित कै पल्ला लगा दें, तेरी जिंदगी में फेर से खुशियां आ जाएंगी। तेरा बेटा भी माँ न्यू ए कह्या करता, अंकित के ब्याह में किमे कमी नहीं आनी चाहिए। अंकित के जो सपने हैं ना, वो सारे पूरे करूंगा। अर वो ही छोड़ के चला गया ही। अर न्यू बता, जब अंकित का ब्याह हो ना, तेरा जो जी करे ना, वो ओढ़ पहरिए, नाचिए, गाइए, कूदिए। हाँ बेटी, बहुत से सपने थे हमारे सबके, पर उस मालिक के आगे किसकी चाली है? सबके मन के मन में रह गया। कोई बात कोनी माँ, अंकित का ब्याह है ना, मैं जो कोई एक दुल्हन सजा करे ना, न्यू सजूंगी तेरे बेटे खातर। टेंशन ना ले, तेरा बेटा कह के गया था, अक मैं हमेशा तेरे धोरै रहूं, तू कदे भी अकेलापन महसूस ना करिए। उषा, बावली हो रही सै के? लिकड़ इस बहम तै बाहर। लिकड़ बेटी, मेरा बेटा इब ना उल्टा की ना माँ, पागल हो रही है के? तेरे बेटे ने वादा कराया मेरे तै, वो कदे छोड़ के ना जावै मन्ने। इब भी मेरे धोरै है, बस बाहर हांडण खातर गया है वो। इब आण नै हो रहा है, और जै आपां न्यू रोंदी दिखे ना उसने, फिर सो आवैगा वो मन्ने भी। अंकित के ब्याह की ना कह री मैं, तेरा ब्याह अंकित की गेल्यां कर रही हूँ। माँ। होश में आ मेरी बेटी। मेरा ब्याह तो हो रहा माँ, तेरे बेटे के लिए। हो रहा बेटी, पर म्हारा तो राम रूस गया। कित तै ल्याऊं मैं मेरा बेटा, और कित लुकाऊं? माँ, जा कित रहा वो? ल्याण की जरूरत ए कोनी माँ। अरे कित हो तो आ जा। माँ, तू रोवै ना। तन्नै अंकित का ब्याह करना है ना, तो अंकित का ब्याह कर। अर धूमधाम तै करांगे अंकित का ब्याह, टेंशन ना ले। अर तेरा बेटा भी आओगा ब्याह में, वो कह के गया था मेरे तै, सुख दुख में ना तेरी गेल्यां खड़ा हूँ मैं। वो अपणे तै दूर कोनी। मानूं सूं, वो दूर कोन्या, पर वो भी जिब राजी होगा, जब तेरे चेहरे पे खुशी होगी। तो माँ, मैं देख खुश हूँ मैं। हो बहू की तो दिन पे दिन हालत घणी खराब होती जा सै। डॉक्टर बुलाया था, वो भी न्यू कह सै अक या मेरे हाथ की बात कोन्या, सदमा करड़ा मान रही सै। इसने तो म्हास आओ अर सो ज्या तो और बढ़िया सै। के करां, ना तो नींद आती, ना रोटी खाती। इब तो इसका इलाज अंकित है। अंकित बुलाया है क्या? बुलाया सै मन्ने। ले आ गया, आ जा रे। बैठ जा बेटा। भाई, बात इसी है, तन्ने तो घर के हालातां का बेरा ए सै। हम न्यू चाहवां हां अक तेरी भाभी का पल्ला लगा द्यां तेरे। बाबू, माँ के कहण लाग रही है? बेटा, ठीक कह है। ये तू रोज देखे तेरी भाभी की हालत कितनी खराब हो रही है, उसकी पागलां जिसी हालत हो रही है। पागल वा है, थम नहीं। किसी बात करण लाग रहे हो? मन्ने बड़ी भाभी ती माँ का समान दर्जा दे राख्या है। बेटा, दर्जा देना एक दूसरी बात सै, और किसी बेसहारा को सहारा देना एक दूसरी बात सै। फिलहाल तो देख ले ना उसकी हालत क्या हो रही है। तेरी भाभी ने सहारे की जरूरत सै। तो सहारा देण खातर मेरे साथ ब्याह करना जरूरी है के? हम रहे, माँ रही, सविता भी रही, भाई रहे। अंकित, बात बात तै काम ना चाल्या करे, बखत पड़े में न्यू बेरा पट्या करे, कौन कितना अपना फर्ज निभावे सै। तो फर्ज निभाण खातर पल्लू या शादी करण की जरूरत नहीं है, समझो बात ने। बेटा, किसी बात करे है? दुनिया में दुनिया दुखी हो रही है, कोई किसे का सहारा ना बनता। अरे माँ का जाया भाई भी ना बन सकता। अपने घर बसाओगा ना कल ने न्यारा, तेरी अपनी मजबूरियां हो जाएगी, या कित जागी बेचारी? तमने दिखण कोनी लाग रहा के वा भाभी भाई ने भूल ए नहीं पा रही है? तो तेरा सहारा ला के नहीं भूलेगी बेटा। उसका यो तरीका है बेटा, तू देवर सै, उसका लाडला भी सै, तू उसने सहारा दे। Our new कहा करें, हाँ। माणस की माणस दवाई हो सै। कोन समझो आप? घणा स्याणा मन्ने बणे, बड्डे स्याणे जो फैसला करे ना, सोच समझ के करे सै। बड्डा बुजुर्गां ने जो इस बार फैसले ले राखे हैं ना, वो गलत ले राखे हैं। मैं नहीं मानता इन फैसला। के बात? इब तेरे ये फंड खत्म होवेंगे अक ना होवे? के हो गया सविता? तन्ने ना बेरा के हो गया? कितने एक दिन चालैगा इब यो रोणा धोणा? काम धंधा भी है घर में, अक मैं लागी रहूंगी सारी जिंदगी, और तू टेसुए बाहे जागी आड़े पड़ी पड़ी। काम तो मैं करण लाग रही हूँ। कौन सा काम कर लिया तन्ने? जब देखो कदे उस कूणे में बैठ जाएगी और कदे उस कूणे में बैठ जाएगी, बस ये आंसू बहाए जा। तेरे आंसू बहाए तो वो उल्टा ना आवे। म्हारी जिंदगी भी क्यों नरक बनाण लाग रही है तू? ब्याह क्यों ना कर लेती? के सारी जिंदगी म्हारी ये छाती फूकेगी तू? तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे हाथ लगाण की? तो भाभी, तेरी हिम्मत क्यूकर होई भाभी ती बदतमीजी ती बात करण की? अच्छा, या भाभी बड़ी दिखे है तने? मैं जाणू भाभी, थारे मन में के चालण लाग रहा है, और आज तो इस बात का फैसला करके रहूंगा मैं। हाँ, तो कर ले, के फैसला करेगा? ये भी गनबोने आवे हैं, दोनों देवर भाभी बेरा ना के सलाह मिला रहे हैं, ये करेंगे ही फैसला। ये और सूख जाएंगे ना। बाबू, इसने पाछे देख लिए, आज एक बात का फैसला करणा है। क्यों है बेटा? क्या कह रहा है? कोई इस घर में बच रहा है जो भाभी ने दुखी ना करता हो? कोई इस बात की गैल पकड़ रहा हो कि उसका ब्याह करणा है, करणा है? किमे बात भी हुई होगी। अरे कोई उस कन तो देख लियो कम ते कम कि वा किस हालत में है, वा ब्याह करणा चाहवै है कि नहीं करणा चाहवै है। बेटा, उसकी हालत देख के नै हमने यो फैसला लिया सै अक ऊका ब्याह करणा कितना जरूरी सै। अगर उस कन देखते तो तमने बेरा होंदा कि वा भाई ने बतक नहीं भूल रही। अरे तो जब भूलेगी, जब तू उसका सहारा बनेगा। एक जगह तो है। बेटा, तू समझने की कोशिश क्यों नहीं करता? बालक ना रह रहा तू, अक समझाण भरोसे रह रहा हो। बाबू, समझण की कोशिश कर। वा इस हालत में कोनी कि ब्याह हो जागा। ऊपर ते रही खही वा सविता, सविता उसने दुखी करण लाग रही है। के सविता? तेरी बेबे लागै सै, भाभी है, तमीज तै बोल्या करे। तमीज तो उसमें कोनी, क्यूकर बात करया करे बड्डां ते, और उसते जो फिलहाल किसी कंडीशन ते गुजरण लाग रही है। रे, उसका इलाज तू कर सके बेटा, तेरे क्यों नहीं समझ में आंदी? वा किते तो दिल लगावै, किसे ते तो अपणे मन की बात बतलावै, नहीं तो बता दे, किस ते बतलावै। अरे के बात? इसा के कह दिया मन्ने? माँ, मैं तो जीजी ने यही बात समझाण लाग रही थी कि सारी हाण यो रोणा धोणा अच्छा कोनी होता, अपनी जिंदगी में तो आगे बढ़ना ही पड़ेगा। इसमें के गलत कह दिया, बता बाबू? अर जरूरी ना होती अक बालक प्यार ते समझाए ते ना समझे, और तो थोड़े वो छो में भी आवणा पड़या करे अपणे बालक ताई। आप खुद सोचो, वा फिलहाल है, अभी तू खुद बता, वा फिलहाल है इस कंडीशन में कि वा ब्याह कर लेगी? तू चुप हो जा, फालतू मत ना बोल्या कर। इस कंडीशन में तो सारी जिंदगी भी ना होवे, क्यूकर रोणा धोणा ही देखे जावांगे के सारी जिंदगी? बेटा, तन्ने बात करी सै उसते कि भाई इस तरह बात कर लिया तो ठीक हो जा, घर बस जा। बाबू, मेरी बात क्यां ने समझ में आवै थी उसके, जब थारी ए ना आई तो। जो किमे हमने कही सै ना, उसके आगे की जिंदगी ने देख के नै कही है। बात तो सही है, पर इसके भी कोनी जचती, यो न्यू कह उसकी हालत। अरे हालत तो जब ठीक होगी जब तू उसका साथ देगा। जब डॉक्टर ने भी या बात कह दी अक ठीक सै, यो मामला थारे घर तै सुलझेगा। समझ बेटा, तू भी समझ, उसने भी समझा। ना। यो घर बसा बसाया रह जाएगा बेटा। या बात ना समझ में आती इनके, अर मैं कहूँ तो भुंडी लागूं इसने। घणा बड्डा चौधरी मन्ने बनाया, तेरे तै बड्डे बैठे सैं पे। जा, जाके तू कर ले तेरी भाभी ते बात, तेरी मान जा तो। जा इब। कोशिश कर बेटा। माँ, इसी कोई बात कोनी, ये तो गलत समझा है मन्ने। बेटा, यो ऐसा हो रहा सै, इका भी दिमाग खराब हो रहा है, तू इकी बात का बुरा मत मान्या करे रे। सबका दिमाग खराब हो रहा है। भाई के चला गया, इन्ने तो भाभी और देवर का रिश्ता ही खत्म कर दिया। न्यू कहण लाग रहे हैं, ब्याह कर ले भाभी गैल, जिसने मैं अपनी माँ मान्या करूं। भाभी किमे बोलेगी? अपने दोनों की जिंदगी का सवाल है। भाभी। बाबू, माँ। जीजी। उषा, खड़ी हो बेटा। अरे, के होया तेरी भाभी के? डॉक्टर धोरै फोन कर दे। जीजी। सुणता नहीं अंकित ने? कौन रही माँ? क्या होया बहू के? देखिए, न्यू कह सै इब सांस बाकी कोना रहा। नाड़ी चल रही, देखिए। या तो कति सीळी हो रही है।